तो अभी संगवारी मस्त रूम आ गए, फुल कॉमेडी हो गई, लेकिन हुआ तो कैसे गोलू? ये दे तो, ओए। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज के ब्लॉग में मस्त स्टार्ट करत शाम शाम के फटाफट से वाले मतलब एकदम लेट से शुरू करत हो, काबर की संगवारी हो देखो सुते रहे हो, काबर सुते रहे हो बताओ, काबर की ना आज एकदम पानी गिरिस हे सुबेरे कन, मतलब सुबेरे कन नहीं, दोपहर के मस्त पानी गिरिस हे। हम घूमे जाबो कहिके सोचत रहेन, लेकिन जाए नहीं पान, पानी गिरिस त कहाँ जाते, घरे में रहेन त ओकर बाद बैठे बैठे नींद तो आइच जथे, जानत हो, काज करो सुते नहीं त सुते में खतरनाक वाले नींद लगत रहिस ना। त अभी मस्त उठे हूँ शाम के, देखो 7 बजे के आसपास उठे हूँ, अभी शुरू करत हूँ ब्लॉग, कुछ शुरू नहीं कर रहे हूँ की के। तो चलो अभी मस्त चलथन थोड़े से बाहर तरफ घूमे बर, काबर की शंकर तको बाहर तरफ गए हे, मतलब ये का बोलथे ग्राउंड तरफ बैठे हुआ। तो महू चलत हूँ इति ले, मैं सुत के, वो सुते रहिस मोर साथ, लेकिन वो जल्दी उठिस, वो ओती चल दिस हे, तो अभी सिर्फ मैं अकेला रही हूँ। तो चलो महू चलत हूँ घूमे बर मस्त बाहर। संगवारी मैं मस्त घूमे बर निकल गए हूँ, अउ पानी गिरे ना, स्वेटर वेटर पहन हूँ, काबर की ठंडा लगत बहुत जोर से वाले। तो उसकी मस्त अब चलो शंकर मिली होती आगे में, फटाफट चलते हैं शंकर तरफ। अभी संगवारी हो मैं मस्त ग्राउंड में पहुंच गए हूँ एक नंबर वाले, और वो ग्राउंड हो तो एकदम कच्चा होके दिखत नहीं कुछ भी तब हो रे। अब शंकर हो आती बैठे साथ ऊपर में, चलो इतनी चलथन मस्त। हाँ, वो लाइट दिखाई सो दुही है शंकर। तो चलो मस्त चलथन ऊपर में। तो अभी संगवारी हो मैं आगे मस्त शंकर करा, ये दे बैठे हैं इही मेरे ग्राउंड में धरना देवत। ये पूरा ग्राउंड है एक नंबर। और ये हमर बर काला है बताओ, ये देखो कुछ तो ला है, खोल के देखते हैं काला है तेन। दाबेली, दाबेली, ये दे मस्त दाबेली है, ये दे। तो चलो अब खाया जाए दाबेली ला दबा के मस्त। ऐसे। चलो भाई। तो अभी संगवारी हो शंकर ह मस्त ग्राउंड में ही बैठे हे और मैं ह अभी जात हूँ मस्त मतलब रूम वापिस, कुछ काम रहिस मोला, उहाँ जाहूँ गोविंद मन के रूम में, गोविंद मन बुलात रहिस त चलो मस्त फटाफट से पहली चलत हूँ रूम, ओकर बाद उहाँ ले काम वाम ला निपटा के चलहूँ गोविंद मन के रूम। तो अभी संगवारी हो मैं मस्त एक नंबर रूम आ गए रहे हूँ और मोर जेन काम है तेहू ल निपटा रहे हूँ मस्त फटाफट से। ये देती के कुछ कुछ रहिस हे, तो अब चलो चलते हूँ वापिस गोविंद मन के रूम जाबो अभी फिलहाल मस्त। चलो फटाफट से। तो संगवारी हो अभी मैं मस्त आ गया हूँ चंदन गोलू मन के रूम, मतलब चंदन गोविंद के। ये देखो, रुक रुक रुक, एक बार ऊपर टा, ऊपर टा, चीरा ले। ये बात। ये दे गोविंद है मस्त खाए ल बैठे। ये दे चंदन है चीला बनाथे, चीला नहीं वो चीला हरे, अतेक मोटा मोटा के। नहीं भाई, चीला एकदम पतला रहिथे यार, पतला मस्त लगथे। हमारे एरिया में इसलिए चीला बनते हैं। वाह, कुछ भी भाई अपन एरिया। कैसे ते बता, तोर खाए में कैसे लगत हे? एक नंबर। अच्छा लगत हे यार। नहीं, बेहू टेस्ट नहीं करे हो, अच्छा लगना चाहिए। तो एक सांभर बनाओ जी चीला साथ। हाँ। तुम्हार तो भाई आसमान छूथे भाई। तो आज खाना नहीं बनाओ? खाना नहीं बनाओ? हाँ, हम खाना नहीं बनाओ। ते हाँ। ये का यार? कतना ठो चीला खा पहले तेन ला बता। पहली। कुछ भी। हाँ। त कभी का गोविंद बना दिस चंदन खा दिस कि चंदन बना दिस गोविंद खाते छे? अभी चंदन बना के मैं खा। अब चंदन खा दिस? हाँ, बना ले भाई महू ला यार, चीला दे, चीला दे। जैसे कर बता, अभी मैं बनाता था, नहीं खाई। एक बनाई तब मैं खाऊं। ऐसे करके ना। गरमे गरम। हाँ जी। अतेक तो गरम है, ओका गरमे गरम। बोले कहाँ गा? ठंडा होए के बाद मजा आथे बाबू, चीला है। नहीं, हमन ला गरमे गरम। तुमन कुछ भी भाई। यार, एखरो बर थाली देखा यार, प्लेट एक ठो। दे भाई, दे यार, प्लेट दे यार। ओए चंदन, तो अभी यदि चंदन गुरु मोर बर देते नहीं? हाँ, तो ठीक है। तो अभी एकदम मस्त गर्मा गर्म चीला आ गए हो, अभी जीरा डलाए वाले। फर्स्ट टाइम खाऊं मैं जीरा वाले चीला, आज तक नहीं खाऊं भाई, सही बताता हूँ। ते खा ना भाई, तेल का का खाए मिली, तेल देखत रहा। अभी लाइन से लगे, तब लगे। ए का है? अभी हलवा, सब्जी, कुकर में बने वाला सब्जी खा के देख, मजा आ जी। डाले के साग है भाई। एला तो पक्का ती बना है। हैं? लिख के ले ले भाई। तो अभी संगवारी हमर मस्त रोटी खा हो गए एक नंबर। और सबो झन तो अपन अपन काम में लगे मस्त वाले। चंदन गोलू धन्यवाद, गोलू धन्यवाद यार। तुम खाना चीला रोटी खाना खा रहे हो? हैं? नहीं, अभी वो खाओ जाके। मत खाओ भाई, कहाँ सो जाओ चुपचाप। तो शंकर तो नहीं खाए जी, बना लेगी ना। तो अभी चलो मैं चलथों रूम, अब देखो जाही खाना बनाहूँ कि नहीं तेन ला। अउ ये गोविंद का करथे मस्त, आमने सामने कहाँ गे? अरे ये का है? कैसे कीड़ा? मोरो में आ जाना भाई। कैसे गोलू? का हो गे जी रूम हा? अरे पूरा पानी पानी सा रहेगा। कहाँ के पानी जी? गोविंद। गोविंद। हाँ। मोर रूम में आ जाना। चल मोर रूम में चल सोते। मोर रूम में आ जा। चल ना, चल। नहीं, नहीं, नहीं यार। तो अभी संगवारी हो, मैं मस्त आ गया हूँ गोविंद मन के रूम ले, अउ गोविंद नहीं आऊँ कहात रहिसे, तो ओकर सेती चलो ठीक है, कोई दिक्कत नहीं। आज नीचे सुते, रात के सुतन दे, कोई दिक्कत वाली बात नहीं है। अउ ये दे शंकर है मेरे बैठे। चल जाएंगे रूम, जाएंगे, कहाँ जाएंगे? कहीं जाना है कि रूम जाएंगे सीधे? छोड़ कर डालेंगे। चल। चल। तो अभी संगवारी हमन मस्त घूमत घामत आ गे हन मस्त फतेह मैदान में। अउ खाली मैदान है, लेकिन आज यहाँ टेंट लगे रहिस नहीं मेर दिखत नहीं होही, थोड़े बहुत दिखत हे ते। तो टेंट संगवारी एकदम हवा तूफान करिस ना, गिर गया। प्रोग्राम कैसे होइस होही नहीं पता यहाँ के, तो बढ़िया एकदम सजे रहिस, लेकिन कोई मतलब जिस पानी गिर गया पूरा वेस्ट हो गया। हवा तूफान आइस ना तो पूरा एकदम चक्रवात असन बेचारा सब टेढ़ गए उड़ गए। अभी सब असन समेटत थे, नहीं फिर कल समेटती। तो अभी संगवारी हमन मस्त घूमत घामत आ गे रहेन एदे कवर्धा रोड तरफ मस्त। तो चलो अब मस्त घूमत घामत वापस चलथन रूम तरफ। अउ का मस्त, अउ खाना बनाएंगे। तेरे भूख लग रहा है? नहीं भाई। भूख नहीं लग रहा? बहुत भूख नहीं लगा थे तो नहीं बनाओ, ज़्यादा बेस्ट है, जाके मस्त हो बोलन जब वैसे भी रोटी खा है, तू खा के रोटी। चल तो बढ़िया मस्त चंदन ला thank you Chandan bro. अभी संगवारी हमन मस्त पूरा घूम फिर के वापस घर तरफ आ गए हैं। हमारे घर वाले एरिया में, मतलब मंदिर में, मंदिर के पास में ही है हमारा रूम है। तो मंदिर में आ जाथन ओकर बाद हाँ शांति लगथे, काबर कि ए एरिया मस्त है, अपने एरिया ऐसे लगथे। तो अभी संगवारी हमन मस्त रूम जात रहेन, रूम जाके पहले लेकिन थोड़ी देर बैठ जैसे कि जस्ट मेरे बाजू में मंदिर है, एकर सामने में इसने बैठे रहेन 10-15 मिनट ने। और ठंडा ठंडा मौसम है ना, आज बारिश होए तो एक नंबर लगत है मस्त ठंडा ठंडा। तो संगवारी अभी हमन मस्त एक नंबर रूम पहुंच गए हन, और रूम में तो खतरनाक गर्मत है, बाहर मस्त ठंडा है, रूम में गर्मत है। कैसे? अभी देख कूलर ला रात, मतलब आज दोपहर के चालू कर, खतरनाक वाला। अभी और चालू करेंगे क्या? नहीं भाई। लेकिन एकदम गर्मी लग रहा है। दरवाजा खोल दे रहता ना। दरवाजा खोले में कोई प्रॉब्लम है ना, मच्छर मन आथे, दिमाग खराब। संगवारी मैं मस्त अंदर रूम में सोतहूँ कहिके गे रहेंव, और देखो चंदन आगे गाड़ी पकड़ के होही, तो ये कहाँ लेगत हे नहीं पता तुरंत। तो चलो चलथन, कहाँ का चीज बर लेगत हे देखे लगही। चल गोलू चल, हाथ ला भी उठा के लेके जाते भाई। संगवारी हमन ये दे मंदिर मन तक आ गेन, और ये मन दोनों जन लेके आ। कैसे? वो रसगुल्ला चढ़ा गिर जाए, भाई, मैं निकाल, तुम निकालो, निकालो भाई। हाँ? नहीं भाई, मैं निकाल। लेके दिखा रहा लगा। मैं निकाल, तू ले, जोन करना है कर ले तू। मिल बांट के खाबो यार, ओकर। अउ का, चल बढ़िया खाबो जी, एक ये दे संगवारी हो मन, देखो, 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 दिखा सुन। ये देखो रसगुल्ला उधर खाए ना, ये ले मन खाए बर रात के भाई कर। वो कहाँ हरे जाते हो ना, चुरमाटी वाले हरे, इकर कुछ भी भाई, कुछ भी रहिथे यार, इकर बोलो ठाकला ड्रिंक भाई, ओकरे बर पता है, देखो ना। अभी संगवारी मस्त रूम आ गए, फुल कॉमेडी हो गई, लेकिन हुआ तो कैसे गोलू? ये दे तो, ओए, कैसे हो गई? तो संगवारी अभी सब दोस्त मन आहे एकदम मस्त, अभी देखो मन घोलन घोलन के सुते थे तीनों जन एक साथ मस्त सुत के। अब चलो संगवारी आज के ब्लॉग में मतलब अभी महू ह फटाफट से सुतथों। एमन ह मजाक कर करके सुतत हे, पता है, इतना हालत नहीं देख देख के। अउ तीनों झन नहीं सुताही, काबर कि कल के हमर मस्त वाले प्लान बनत हे। तो ये वाले ब्लॉग ला तो खत्म करे लगही, तब तो कल वाले ब्लॉग आही, अउ कल के ब्लॉग ह मस्त मजा आही। कैसे हो गए? सुबह सुबह जाएंगे। सुबह सुबह जाएंगे। सुबह सुबह जाएंगे, हैं? सुबह सुबह जाएंगे। फुल कॉमेडी, फुल कॉमेडी। चारों झन मिल गए, ओकर बाद कॉमेडी कोई कमी नहीं। बस एक नंबर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। काबर की सुतना भी है ना, बहुत ज्यादा वाला रात हो गई। और कल सुबह से एकदम जाना भी है ना। चलो संगवारी हो, आज के ब्लॉग करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी। ओके संगवारी हो, bye. 'Cause they the only thing that never leaving. How you feel about me now? हाँ, वो तो लाइट दिखाई तो दुखी है ऐसा। तो चलो मस्त चलते हैं ऊपर, पूरा लाटा हो गया घोड़ा। About me now, would you just believe me? I'm sorry I don't make it easy. How you feel about me now?